प्रेम से बोल महाकाल भगवान की जय। सतगुरुदेव महाराज की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। देखो, भगवान शंकर जी महाराज महाकाल महादेव, महाकाल महादेव, काल के भी काल महादेव। भगवान शंकर जी महाराज काल के भी काल हे, महादेव हरे। ये संसार में जे भगवान महादेव के पास में जाथे, वो मनवांछित फल पाथे। प्रेम से बोल महाकाल भगवान की। अब आज देखो, संसार में जे भगवान शंकर जी महाराज के पूजा करथे, वो भगवान शंकर जी कर वरदान पाथे। आज जे जाथे ते भगवान शंकर जी ल मांगथे, ओकर नाम ही महादेव। का नाम? महादेव। जे जावत हे ते कहाथे देव, डोकरा जावत हे ते कहाथे नतनिन देव। हे भोलेनाथ मोला नतनिन देव, अउ डोकरी जात हे ते कहाथे, हे भगवान मोला नाती देव। माने सब कहाथे देव। अउ छोकरी मन जाथे ते मन कथे, पानी रिको एक बेर। हाँ, देखे रबे भोला, एसो देखे लाही मोला। देखे रबे प्रभु, एसो सगा अवइया हे। ओ सीसी वाला झन आतिस, अउ गांजा वाला झन आतिस। काबर? सीसी वाला के दुख ल जानत हे। ओ संझा कुन एक चेपटी जमा कइस, अउ जमा कइस तहां, ए पारो, ए पारो, एको कनक तोर से मान लो जा मिस्टेक होइस, तहां देख गदा गदा, देख गदा गदा, देख गदा गदा, देख गदा गदा। तेकर सेती हमर बहिनी मन कथे, देखे रबे भोला, एसो देखे लाही मोला। ओ सीसी वाला झन आतिस, अउ गांजा वाला झन आतिस। हव, गांजा वाला मन के घलो महिमा अपार हे, अउ सुनही ते मन कही संत राम के कविता बेकार हे। पिए के बेर असन मंतर जपथे दादा, जय शंकर कांटा लगे न कंकर, जे देखे सपट के गिरे हपट के, अउ जे देखे टुकुर टुकुर ओला चाबे बड़वा कुकुर के। अब पिए के बेर गांजा नोहे गुंजी ए, शंकर जी के पूंजी ए। अरे ददर पूंजी, भगवान शंकर जी के पूंजी ए बेटा, तोर पूंजी नोहे। ते मान लो जाए कोनो ला पूंजी ए कही, कोनो पीबे नहीं, त तोर सर्वनाश हो जही। बोलो शंकर भगवान की जय। तेकर सेती हमर बहिनी मन घलो, आज देखो भगवान शंकर जी महाराज के जगह जगह पूजा होवत हे। एक समय अइसे रहिस हे, घर के बगल में मंदिर बने रहय, तिहां दीपक जलाई तो दूर, बाहरी बाहरे बर तको आदमी बंद कर दे रहिस। हाँ, बाहरी बाहरना बंद कर दे रहिस हे, लिपाई पोताई बंद कर दे रहिस हे। लेकिन हमर छत्तीसगढ़ में हमर परम पूज्य गुरुदेव महाराज जी प्रदीप मिश्रा जी आइस, अउ प्रदीप मिश्रा जी आके भगवान शंकर जी के कथा के प्रचार प्रसार करिस, पशुपतिनाथ भगवान के उपवास ल चालू कराइस, हैं? अउ एक बड़ा जोरदार मंत्र दिस हमन ला, एक लोटा जल अउ हर समस्या के हल। एक लोटा जल चढ़ा, लेकिन जल चढ़ाए के बेर मन बिल्कुल पवित्र होना चाहिए। एक लोटा जल चढ़ा दे, जीवन में जतका समस्या हे तेला भगवान शंकर जी हल कर देथे। एकर सेती आप सब ला निवेदन हे, भगवान शंकर जी, महाकाल महादेव जी महाराज के पूजा आप सब ला हमेशा करते रहना चाहिए। काबर भगवान शंकर जी सबो फल के प्रदान करने वाला हे, हे नी? अब देखो, ये संसार में सबले बड़े देवता कोन? महादेव। संसार में सबले बड़े देवता कोन? महादेव। ओकर नाम ही महादेव हे। अन्य देवता ला सिर्फ देव कथे, लेकिन हमर महाकाल महेश्वर भोलेनाथ ला महादेव कथे। प्रेम से बोल महादेव भगवान की। अउ संसार में सबले जल्दी प्रकट होने वाला देवता कोन? महादेव। जल्दी आशीर्वाद देने वाला देवता कोन? महादेव। अउ सबले सस्ता वाला देवता कोन? वाह, कोने बबा देव कहाथे? बबा देव नहीं, महादेव। प्रेम से बोल महादेव भगवान की जय। तो महादेव शरण में जाथे भगवान शंकर जी, ओकर सबो मनोकामना ला पूरा करथे। आओ एक प्यारा से भजन, फिर कथा आगे बढ़ाबो। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। नाच कंवरिया बन के पुजरिया शिव के दुआरिया रे। नाच कंवरिया बन के पुजरिया शिव के दुआरिया रे। अरे, अरे, नाच कंवरिया बन के पुजरिया शिव के दुआरिया रे। नाच कंवरिया बन के पुजरिया शिव के दुआरिया रे। अरे रिमझिम रिमझिम सावन के। रिमझिम रिमझिम सावन के। अरे रिमझिम रिमझिम सावन के बरसेला बदरिया रे। बोल बम। नाच कंवरिया, हे, नाच कंवरिया बन के पुजरिया शिव के दुआरिया रे। नाच कंवरिया बन के पुजरिया शिव के दुआरिया रे। अरे नाच कंवरिया बन के पुजरिया शिव के दुआरिया रे। नाच कंवरिया बन के पुजरिया शिव के दुआरिया रे। चलिए, एक बार ताली थोड़ा जोर से। हरि बोल। बम बम भोले। प्रेम से बोल महाकाल भगवान की। तो भगवान शंकर जी महाराज सबो के मन के बात ला जानने वाला हे। भगवान शंकर जी महाराज के शरण में जे आथे, वो सबो सुख के प्राप्ति करथे। भगवान शंकर जी महाराज के कृपा ल पाथे वो। एकर सेती भगवान शंकर जी ला महाकाल, महादेव, त्रिपुरारी, भगवान शंकर जी सबले सस्ता वाला देवता हे। हाव, ते दूसरा देवता के पूजा करबे, जादा नहीं तो 5 रुपया लागही, 10 रुपया लागही, 20 रुपया लागही, लेकिन भगवान शंकर जी के पूजा करबे तो 5 पैसा नहीं लागे दादा। काबर भगवान शंकर जी जतका सामान चघथे, भगवान शंकर जी के सामान बिल्कुल फोकट वाला हरे। भगवान शंकर जी ला अति प्रिय हे पानी, अति प्रिय हे पानी। अब पानी फोकट के। अच्छा, ये बात बताओ दाई हो, भगवान शंकर जी में आप मन पानी चढ़ाए बर जाथो त पानी लेके लेगथो का नी लेगो? कइसे? लेके लेगथो? नी लेगो। वो तो जगह जगह पानी हो। हाँ, कुआं में पानी, नल में पानी, बोरिंग पानी, नरवा में पानी, नदिया में पानी, ढोड़गा में पानी, पानी पानी। हाँ, एक लोटा नहीं, एक हौला धर। अब एक हौला धर के लेके भोले, गल गल लेरी कोले। भगवान शंकर खुश। अब सावन महीना में देखे, हाँ, जे आवत हे ते रिकोथे, जे आवत हे ते रिकोथे, जे आवत हे ते रिकोथे। वो 4 बजे मुंधरहा ले चालू हो गे, ते दिन के बुड़त ले रिकोतेच हे। प्रेम से बोलो भोलेनाथ भगवान की। भगवान शंकर कभू कथे का, मोला अभीच्चे जाड़ लागत हे सुकारो, अभीच्चे बिसाही नउहा गे, मोला झन नउहावो, अइसे कथे का? नी कहय। जतका रिकोना हे ततका रिको, जतका रिकोना हे ततका रिको, जतका रिकोना हे ततका रिको। प्रेम से बोल महाकाल भगवान की। अउ तहू मन सब पार्वती हो, जतका एकर बइठे हो ना, सब पार्वती हो तुमन। तुंहरो मन के भोलेनाथ हा, हाँ, तुंहरो मन के भोलेनाथ हा, बिहना कुन नहा के आही नहीं, नहा के आही तरिया ले। तुंहरो मन के भोलेनाथ बिहना कुन नहा के आही, ततका बेर एक बाल्टी पानी धर के मुहाटी में खड़े रहो। आही ततका बेर, भोले! ईमान से बाल्टी में घुमाक दिही नहीं, तरवा फूट जाही। बोलो शंकर भगवान की जय। तो भगवान महाकाल महादेव महाराज सबके इच्छा ला पूरा करने वाला हरे जी। तीन पंखुड़ी वाला बेल पत्ता चघा दे, तीन जनम के पाप हे तौन जल के राख हो जाही। भगवान शंकर जी ला धोवा धोवा चाउर चघा दे। भगवान महाकाल महादेव के कृपा से, माता अन्नपूर्णा मैया के कृपा सदैव आपके घर में बने रही, कभू अन्न के कमी नहीं होय। आओ। अउ देखो, ओमे फूल चघथे भगवान शंकर जी में, तहू एकदम सस्ता वाला। धथरा फूल चघा दे, ओतके म खुश। फुड़हर फूल चघा दे, ओतके म खुश। माने जे फूल ला भगवान शंकर जी में चघा दे, धथरा फूल, फुड़हर फूल, वहाँ कनेर फूल ला चघा दे, भगवान शंकर जी खुश हो जाथे। अतेक सस्ता वाला देवता हे। प्रेम से बोल महाकाल भगवान की जय। अब भगवान शंकर अतेक भोला हे, हाँ, ओला कोई भी नाम से पुकारबे त भगवान शंकर जी खुश हो जाथे। अभी हमर गरियाबंद में संसार के सबले बड़े महादेव, हमर गरियाबंद जिला में संसार के सबले बड़े महादेव, अभी ओला का कथे महादेव ला? भूतेश्वर नाथ, भूतेश्वर नाथ कथे। लगभग लगभग 60-65 फीट ऊंचा, अउ वो बड़ भारी चौड़ा, हाँ, गोलाई। अब पहिली 10-15 साल पहिली का कहे एला? भकुर्रा महादेव, भकुर्रा। ले। मान लो जाए जी, काकरो घर वाला ला ते भकुर्रा कहि देबे, तोर घर वाली भड़क दिही। मोर घर वाला ला भकुर्रा कहत हस। अरे भाई, तुही ला मान लो जाए, मैं कोनो कहि देंव जी भकुर्रा, अइसे कहिबे ते भड़क जाबे मोर। लेकिन भगवान शंकर जी अतेक दयालु देवता हे, भकुर्रा महादेव कहि दिस तभो ले भगवान शंकर जी प्रसन्न होगे। अउ जे भगवान भूतेश्वर नाथ के चरण में जाथे, हमर गरियाबंद जिला में भूतेश्वर नाथ जी के चरण में जाथे, वो भगवान भोलेनाथ ओकर सब मनोकामना के पूरा करथे। बोलिए महाकाल भगवान की।